जिको पढ़िया करणार औरत री परीक्षा कद वे? किला 2 किला होनो फेरनो औरत री परीक्षा को वे। ए बात मारवाड़ी कोनी, महाराष्ट्री है। अब हरिया मळ जा लगा, कटू बुलाया, मानो मान कहवे। औरत री परीक्षा सजनो शणगार से नहीं होती, औरत री परीक्षा वे अबखी पड़े जणे। मुसीबत में यदि औरत आदमी रे खांधे जोड़े ऊभी रहे ना, समझ लेना वो अपनी अर्धांगिनी है। और देखो, आप आधार कार्ड में लारे देखणो, अपने घराणा रो आधार कार्ड वे नी, आधार कार्ड लारे देखो, फलाणी वाइफ ऑफ, वाइफ ऑफ नी लिख्योड़ो है, काई लिख्योड़ो? अर्धांगिनी। आधार कार्ड में वाइफ ऑफ नहीं है, अर्धांगिनी है। क्यों? वो आदमी रो आधो अंग व्या करे, आदमी रो कैरियर व्या करे, आदमी रे आते उन्नति रो एक मार्ग औरत कन रिया करे, जण आदमी प्रोग्रेस करे, एकलो कदे नी करे। कई जणा बूकिया ताणे, मैं एकलो करियो, थू धड़ो करियो। लारे सती टिफिन बणाए देवती जण वियो। थू करियो तो इतना दिन खुराला करिया, होंडियो करियो, थारू की को वियो नी। सब शक्ति री कृपा है। देखो तालियां बजे, बात कहते हैं, राजी भी है नी। सब स्टाफ सब राजी वे साहब, यारी बात करी तो बच के राजी वेगा, मुंडो वेगो कमल रो फूल वे ज्यों। हाँ। जण महात्मा लोग कहे भाई, शक्ति री बिको पड़िया करणार, घर में अबखी पड़े, दो चार मेहमान आ जावे और हांडी में चिमचियो नी बोले तो समझ लेनो लुगाई घरा घराणा की है। तीन मेहमान आय गया, रोजीना कड़ोली पड़ी, कटो लायो मुं। लसण छोल छोल काई होगी, डाकी रोजीना बळ जावे। आगे कोई भाई रे चार पांच मेहमान आ गया, यार फोन करियो, कटे गयो, सेंट्रल कने उतरिया, लेवण आओ। बोले, हामो गयो कार लेन। भाई पांच मेहमान गाड़ी में बैठ गया दोस्ता। बे कह्यो, भाई होटल में खाणो नी खावां, आज भाभी रे हाथ रो खाणो, मने घर ले ले थारे। वो मार्ग में टेलीफोन करियो, पिंटू की मम्मी, हम पांच छह आदमी मेरे साथ हैं, जल्दी से कृपया करके खाणो बणा दे। पिंटू री मम्मी के, मर जीजो होटल में किट ना जीजो, बणाई दे खाणो, कमाई नहीं हमारे। वो भाई फोन काट दियो। बे दोस्त पूछ्यो, काई भाभी काई कियो? फोन में काई आवाज आई? भाई के फोन में आवाज आई कि इस नंबर पर ये सुविधा उपलब्ध नहीं है, थारा नंबर गलत डायल वेगा, कृपा करके खाणा, हाँ, कटे उठा मार्ग में करो साहब क्या। साधु शब्दां परखणो, बिको पड़िया करणार, सूरा ने जद परखणो। सूरा री परीक्षा कद वे? तलवारां बाजे जणे, कसिया ने डांडा देवे जणे सूरा री परीक्षा कोनी वे। केड़ा बांट का तो कोई पाड़े साहब, सूरो तो हामी तलवार जावे ना, जण ठा पड़े वो सूरो है। भाई कोई नुवो नुवो ब्याव करियो, यार दोस्त के देख, ध्यान राखजे, माथे थार दिन थारा बाप बोलण दे कोनी कटी। क्या लगे? तो आवती नहीं। हाथ बेड़ राख। अरे भाई, आ कदी वे लक्ष्मी ने नी दबाणी। बोले, नाई। तो ही भाई वो दोस्तां रो कियोड़ो कर लियो। अब घर में जाओ बैठो, माडाड़ी रोब छांटे, पगरखियां खटकी फेंक दे, हट, खाणो बणा, चाय बणा, सब्जी बणा, कपड़ा धो, उस्तरी कर, झाड़ू पोछा कर, नहीं तो, नहीं तो। भाई लाण हकरा घराणा वाली, नहीं तो कहीं ठोकी, बांगी, कूटी, मारी, सीधा गाली कट की करियो डाकी। उठ वार बैठो खुराला करे जो टाइलां पाड़े बोलो, घर नहीं टाली। रोटी बणा नहीं तो, सब्जी बणा नहीं तो, महीना दो महीना विया सजनो होकन हिडो विजू वेगी, नहीं तो कट की करियो। भाई लाण टेंशन में था की। हाँ तो घर में बिनेक जी नवा नवा मंडियोड़ा 15 लाख रो ब्याज पावे। रोजीना कहे, नहीं तो, नहीं तो। दो महीनों पाछी पीर गिवी, माँ पूछ्यो, बेटा, तू गिवी जणे? यार आई जणे बीकानेर रो खेल रो बेजी हूँ। काई रोग लागो, सासू खोड़ी ली, होरो खोड़ी लो, नणदां खोड़ी ली, देराणी जेठाणी खोड़ी ली, काई बात है? घराणो घणो हकरो देखियो तू, यूं की करवी है? काई हुड़ो लागो? बोले, माँ, सब राजी खुशी है। How होरा, नणदां, भोजायां, सब निरोगा। अरे जणे काई है थारे टेंशन? बोले, टेंशन थारो पावणो खराब है। खाडे में नाख दी माँ। बोले, बेटा, पावणो काई पछे कोई ठोका पिंजा करे? बोले, नाई। बेटो थाकोड़ो आवे नरेगा मूं, हेर कमीजो फेंक परो चौक में, के पाणी ऊनो कर नहीं तो, चा बणा नहीं तो। बेटो माँ तो हूँ धके की नी केवे। एन मने में डर बड़गो, तो हूँ धके ठोकी, मारी, कूटी, भांगी, तोड़ी, कट की करियो। एन मैं तो मार डरतोड़ी बकरी में। माँ के बेटा, अब काले जावे जण पावणो बोले ना, नहीं तो, जण तू हामी तणीजर केजे, नहीं तो काई कर ले हो। थारो बीमारी है कट जाए। हाँ भाई के माँ, तू थारे थान मुकाम राजी खुशी, मारा हाडका भंगाई ना की। मैं तो मारे जीव बेहू जीव ही। हाँ, मैं नहीं तो के उठ ले हूँ। पण हामी नी बोलूं, मारा पति परमेश्वर है। बे कियो बेटा परमेश्वर चक्कर में हम दिली रह दे एक दिन वो। तू मैं क्यों ज्यूं कह दे? तो ही लाण पाछी गई, माँ क्यों ज्यूं गई आपरे हारे में। यार भाई नरेगा में ठा पड़ गई, रसोई में भी क्यों आएगी दिए। सीबीटी में आएगी बेटी यार। तो खलासी दियोड़ो है। हस्यो करो सीबीटी। हैं? अब वो बारू ऊबोड़ो कमीज फेंक परो के, चाय बणा नहीं तो। यार के रसोई में ओले चिपगी। ये गारिया तो रोजीना ही करे, बळंदो कोनी, अनु हुणियो, अनु काढ दियो। के जोर आगो हुणियो कोनी, एक बाल्टी पाणी ऊनो कर नहीं तो। यार के बा महीनू बेलण दे पर इन जोरू बेलण पटकियो, नहीं तो काई कर लेवो। भाई के खांकोली खाणी, ठंडा पाणी खाई ले। कियो रोई लिया, 3 महीना विया हुड़ो घाल दियो, पूरो शरीर निचोई नाख्यो, डाकी में तो की करो ही कोनी। ओ तो के खांकोली खाणी, ठंडा पाणी खाई ले, ऊना री जरूरत कोनी है। बेटी बेलन पटकता ही हूँ। अब इने दे दियो चार्ज। सुबह सुबह होती होती। सुण लियो। थे की बुझेटी थबुगड़ा। बोलो भक्तवत्सल भगवान की। सूरा ने जद पकड़ो रण बाजे तलवार। सूरा सजनो घर में कदी आपरी जोरावरी सूरो नी बताया करे। फौजी छुट्टी आवे ना, फौजी ने आप देखणो सजनो, वो गांव में कदी आपरी जोरावरी नी बतावे। देशभक्ति री बात आता ही वो आधी रात रा उठन, वही तो सूरा है। अब घर में खुराला करे, बे सूरा वे गए। गाई ब्याव करन आयो घर में जो बींदणी रोजीना डरावे, देख, मैं 40-45 भांग नाखूं, तोड़ नाखूं, मसळ नाखूं, कूट नाखूं, तीन चार ने जमी में घाल दूं। भाई देखियो कोई है तो कोई, मतलब म्हारा पति परमेश्वर, मतलब है तो कोई जोध जवान। यार बहादुर है, 30-35 ने भांग दे रो, मतलब घरो तो कासा है। समय जोग एड़ो वियो, महीना दो विया, यार गांव रे बारे कोई लड़ाई छिड़ गई। लड़ाई छिड़ी, भाई हुतो बैठो पंखा रे हेटे कूलर लगेड़ो। यार के बा जान गयो परमेश्वर। धोळी आंख रा धणी अनमें नींद घणी फाफड़ मल बैठो वे। कियो काई, कियो गांव रे बारे बाढ़ आयगी। है थे रोजीना को 30-35 ने भांग दूं, तोड़ दूं, मसळ नाखूं, जिगदा घाल दूं, जमी में गाड़ दूं। अब जाओ। 2 महीना पहली ब्याह वियोड़ो, तलवार भिनक जी कनी ऊभी। बा तलवार लाइन के लो, लो। बीर वो भाई बन में विचार करियो, हाल तो 10 लाख रो ब्याज है ज्यूं बे, नखां री मेहंदी कोनी उतरी। भिनक जी है ज्यूं कोरियोड़ा पड़िया भींत माथे। आ मराई नाखी। अरे मैं थारे एड़ो कई दुख करियो, मने क्यों हामी छाती मेले? बोले, नहीं, थे रोजीना केवो, थाने परीक्षा लेऊं। अब घरूं काढ दियो। भाई विचार करियो, जे अबे पग थोपला तो ईरे मुंडा पेट डाउन हो जाए। तो ही बैठो हेठी छात करी तलवाड़ी घाल खाक में गियो। धके देखे तो साहब मिनखां रा माथा पड़्या खा, तलवारां पे बस लोही हलो की नी।